ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ वक्रतुण्डमहाकाय सूर्यकोटिसमप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ॐ सरस्वती महामाये विद्ये कमललोचनी पद्मपत्रविशालाक्षी मा सरस्वती नमस्तुते। ॐ गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरः गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। ॐ शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभङ्गं लक्ष्मीर्कान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्। ॐ निगमकल्पतरोर्गलितं फलं सुखमुखादमृतद्रवसंयुतं पिबत भागवतं रसमालयं मुहुर्मुहुरसिका भुवि भावुकः। तृतीयस्कन्धः चतुर्थोऽध्याय। चतुर्थे बन्धुका निधन शुणिबे दुरात्मज्ञान आसे उद्धव उपदेशे चलिले मैत्रेय पासे। उद्धववाच उद्धव कहे अश्रुमुखे से यदुवंश रात्रिमुखे बारुणी मध्य कले पान तेणु कोइले हत ज्ञान मर्म भेदन कटुबाक्ये कंदल कले एके एके मन हरिला मध्य दोष भोले होइले बुद्धिभ्रंश। रजनी मध्ये यदु बळे कंदल युद्धे नाश गले तक्षणे आत्म माया गति विचारी प्रभु यदुपति मिलिले सरस्वती कूले बने अश्वत्थ तरुमूले स्वकूल नाश इच्छा करी द्वारका थिला बेले हरि मते बोइले दया मने चलतु बदरिका बने तक्षणे तार आज्ञा शुणी ता अभिप्राय मुहि जानी पद कमले थोई मन न करी तीर्थकु गमन तार गमन पछे मुहि गली ताहार भाव बही से प्रियपति नर हरि खोजन्ते ताकु अनुसरी देखिली सरस्वती तीरे एकांत आसन सधीरे श्याम सुंदर तनुवर्ण प्रशांत अरुण लोचन चतुर्भुजे शस्त्र साजे पीत बसन कटी माझे दक्षिण पाद बाम जंगे बाल अश्वत्थ पृष्ठभागे। एवे ह कुरु वीर शुण मैत्रेय मिलिले से स्थान व्यास मुनिଙ୍କ सखा हुंती आनंदे भुवने भ्रमंती तक्षणे कृष्ण पासे जाई पादे न मिले शिर देई मुहि शुणई अनुरागे जेबा बोइले कृष्ण भागे। श्री भगवान वाच उद्धव शुण मो वचन मुहि जानिली तोर मन दुर्लभ ज्ञान देवी तोते संसारु तरिबु जे मन्ते पूर्वे ब्रह्मार यज्ञ काले सकल वसुंकर मेले कल्पिलु जागे इष्ट सिद्धि मोर चरण ध्याने बंदी ए पूर्व जन्म सर्व सिद्धि जेणु मो अनुग्रह विधि तेणु लभिलु मते हेले निज भुवने जीवा बेले विषय रस भोग चिंती
ଯେ ପ୍ରାଣୀ ସ୍ୱଧର୍ମ ଛାଡ଼ନ୍ତି। ଭକ୍ତି ବୈରାଗ୍ୟ ଯାର ନାହିଁ, ସେବା ଲଭିବ ମୋତେ କାହିଁ। ଯେ ଜ୍ଞାନ ବ୍ରହ୍ମାର ସମୀପେ, ମୁହିଁ କହିଲି ପଦ୍ମ କଳ୍ପେ। ପରମ ଜ୍ଞାନ ମୋ ମହିମା, କେ ଚିନ୍ତି ପାରେ ଆଦି ସୀମା। ଏଣୁ ପଣ୍ଡିତେ ମୁନି ଜନେ, ଦୃଢ଼େ ବିଚାରି ଅନୁମାନେ। ଏ ଭାଗବତ ଧର୍ମ ଚିନ୍ତି, ଏ ଭବ ଜଳୁ ତରି ଯାନ୍ତେ। ଉଦ୍ଧବ ବାଚ ସେ ଆଦି ପୁରୁଷ ବଚନ, ଶୁଣି ଆନନ୍ଦ ମୋର ମନ। ତା ଅନୁଗ୍ରହ ପ୍ରତିକ୍ଷଣେ, କଳ୍ପିଲି ତାହାର ସ୍ମରଣେ। କୃଷ୍ଣ ସ୍ନେହରେ ମୋର ଦେହି, ରୋମ ପୁଲକେ ଅଶ୍ରୁ ବହି। କର ଯୁଗଳ ଦେଇ ମୁଣ୍ଡେ, କହିଲି ଗଦ ଗଦ ତୁଣ୍ଡେ। ଭୋ ନାଥ ତୋର ପଦ୍ମ ପାଦେ, ଯେ ପ୍ରାଣୀ ଭଜନ୍ତି ଆନନ୍ଦେ। ତାହାଙ୍କୁ ସର୍ବ ପୁରୁଷାର୍ଥ, ଯେ ଧର୍ମ କାମୀ ମୋକ୍ଷ ଅର୍ଥ। ଦୁର୍ଲଭ ନহে ଲଭିବାରେ, ନିଶ୍ଚୟ ମୋହର ବିଚାରେ। ମୋହର ତେଣେ ଆଶା ନାହିଁ, କେବଳ ତୋ ପାଦ ଭଜଇ। ସ୍ୱଭାବେ ଜନ୍ମ ଯାର ନାହିଁ, କର୍ମର ଚେଷ୍ଟା ତାର କାହିଁ। ସ୍ୱଭାବେ କାଳ ରୂପ ତୋର, ଜ୍ଞାନ ବିଜ୍ଞାନେ ଅଗୋଚର। ତୋର ମହିମା ଆତ୍ମରତି, ଯୋଗୀଏ ନ ପାରନ୍ତି ଚିନ୍ତି। ତୁ ପୁଣି ଶତ୍ରୁ ଭୟ ପାଇ, ସମୁଦ୍ରେ ଦୁର୍ଗକୁ ଭିଆଇ। ପଳାଇ ରହିଲୁ ଆନନ୍ଦେ, ଅନେକ ନାରୀଗଣ ମଧ୍ୟେ। ମନ୍ତ୍ରଣା ଅର୍ଥେ ମୋତେ ରାଇ, ଆଦରେ ସମୀପେ ବସାଇ। ସ୍ୱଭାବେ ଅକୁଣ୍ଠିତ ବୁଦ୍ଧି, ଅଖଣ୍ଡ ଆତ୍ମଜ୍ଞାନ ନିଧି। ସଂଶୟେ ବୁଦ୍ଧି ହୁଏ କ୍ଷୀଣ, ଦେଖିନ ତୋର ଆଚରଣ। ସର୍ବଜ୍ଞ ପଣ ଯାର ତହିଁ, ସେ କିମ୍ପା ମୋତେ ପଚାରଇ। ଏଣୁ ମୋ ମନ ଖେଦ ପାଇ, ତୋ ମାୟା ଗହନେ ଭ୍ରମଇ। ଯେ ଆତ୍ମଜ୍ଞାନ ତୁ ଏକାନ୍ତେ, କହିଲୁ ବ୍ରହ୍ମାର ଅଗ୍ରତେ। ମୁଁ ଯେବେ ଶୁଣିବାରେ କ୍ଷମ, କହ ହେ ପୁରୁଷ ଉତ୍ତମ। ଯେ ଜ୍ଞାନ ମାର୍ଗେ ତୋତେ ସେବି, ଏ ମାୟା ସଂସାରୁ ତରିବି। ଏ ମନ୍ତ ପଚାରନ୍ତେ ମୁହିଁ, ସେ କୃଷ୍ଣ ମୋତେ ଦୟା ବହି। ଆତ୍ମାର ତତ୍ତ୍ୱ ନିତ୍ୟ ଜ୍ଞାନ, କହିଲେ କମଳ ଲୋଚନ। ସେ ତୀର୍ଥ ପାଦ ଜଗନ୍ନାଥ, ମୋହର ଭାବେ ଆରାଧିତ। ସେ ହରି ମୁଖୁ ଜ୍ଞାନ ପାଇ, ତା ପାଦ ପଦ୍ମେ ଶିର ଦେଇ। ସେ ଦେବ ଦେବ ଭଗବାନ, ତାହାଙ୍କୁ କରି ପ୍ରଦକ୍ଷିଣ। ତାର ବିରହ ଆତ୍ମା ତୁଲେ, ତକ୍ଷଣେ ଅଇଲି ଏ ସ୍ଥଳେ। ତାର ବିଯୋগে ଆର୍ତ୍ତି ଜୁତେ, ଯିବି ମୁଁ ତାର ପ୍ରିୟ ତୀର୍ଥେ। ନାମ ତା ବଦରିକାଶ୍ରମ, ଯହିଁରେ ନର ନାରାୟଣ। ଏ ନର ଲୋକ ଶୁଭ ଅର୍ଥେ, ତପ ଆରାଧି ଦୃଢ଼ ଚିତ୍ତେ। ଅଛନ୍ତି ନର ନାରାୟଣ, ସୁଖ ବୋଲନ୍ତି ରାୟ ଶୁଣ।